मोहतरम बहुत ही उम्दा लहजे में जनाब इज़्ज़त माब ज़ाकिर हुसैन साहब ने हदिया कलाम पेश फरमाया। आप तमाम हज़रात ने अपनी अपनी नेकियों में इजाफ़ा फरमाया। आइए बिला ताख़ीर, क्योंकि वक्त बहुत ज़्यादा हो रहा है, दामन वक्त में गुंजाइश कम है, लिहाजा हज़रत बानी महफ़िल के मुताबिक हिंदुस्तान में उर्दू मुशायरे के एक बहुत ही बड़ा नाम, जिससे मेरी मुराद आली जनाब इज़्ज़त माब डॉक्टर वाहिद नज़ीर साहब जामिया मिलिया इस्लामिया से कि हज़रत भाई पर तशरीफ़ लाएँ और बेहतरीन उम्दा लहजे में हदिया कलाम पेश फरमाएँ। एक तशरीफ़ लाएँ। ये कहते हुए कि मेरे नबी की फजीलत छुपा नहीं सकते, मेरे नबी की फजीलत छुपा नहीं सकते, ये वो चिराग है जिसे बुझा नहीं सकते। मेरे नबी की फजीलत छुपा नहीं सकते, ये वो चिराग है जिसे बुझा नहीं सकते। और पढ़ेंगे नाते मुस्तफ़ा ज़रूर कासिम, मेरी ज़ुबान पर पहरा लगा नहीं सकते। बहुत शुक्रिया। अस्सलाम वालेकुम। सरकार महबूब इलाही की बारगाह में सलाम आज़ाना पेश है। मोहतरम समीर चौथी अमीर खुसरो और हज़रत महबूब इलाही की बारगाहों का ये दरमियानी हिस्सा जहाँ हमसे वो भी हाजिर हैं और अपने नसीबा के जलने का सामान दिया कर रहे हैं। यकीनन ये साथ बहुत ही किस्मत वालों को नसीब होती है। सरकार के सामने सरकार की बात, सरकार के सामने सरकार की बातें, ये जज्बात और कैफियत पर काबू रखना बहुत मुश्किल है। लेकिन ये कि मैं एक मिनट में सिर्फ एक बात अर्ज़ कर दूँ, क्योंकि आज रहते फरीदुल मशाइख भी यहाँ तशरीफ़ रखते हैं। आज से 13 साल कबल मैं दिल्ली आया था जामिया मिलिया इस्लामिया के इंटरव्यू के लिए। मैं हज़रत खुतबे जबलपुर हुज़ूर मसीह मिल्लत अलैहि रहमा की बारगाह से मुंसलिक हुई, उनके दस्ते करम पर मैं बैठ था। जब मैं यहाँ इंटरव्यू के लिए आया था तो मेरे दिल में ये बात आई कि जिस अजीम शख्सियत की ये दिल्ली है, उनकी बारगाह से ही मुझे इंटरव्यू के लिए जाना चाहिए। और यहीं पे कहीं मैंने किसी होटल में जगह ली, रात गुजारी, सरकार की बारगाह में आया और फिर मैंने इंटरव्यू दिया। सरकार ने कबूल किया। अब मैं इनकी माहियत में, उनके शहर में दर्स व तदरीस का फरीज़ा अंजाम दे रहा हूँ। जामिया मिलिया इस्लामिया से मेरा ताल्लुक़ है, वहाँ मैं बहैसियत उस्ताद तालीम व तदरीस का फरीज़ा अंजाम दे रहा हूँ। आज ये मेरी खुशनसीबी है कि उनकी बारगाह के सामने मैं उनके हुज़ूर अशार पेश करने की सआदत हासिल कर रहा हूँ। मतलब अंदाज़ा फरमाए कि जब से की है आपने चारागरी सुल्तान जी, जब से की है आपने चारागरी सुल्तान जी, प्यारी लगती है मुझे बेचारगी सुल्तान जी, प्यारी लगती है मुझे बेचारगी सुल्तान जी। और शेर देखें कि आप महबूबे इलाही हैं, निज़ामुद्दीन हैं। आप महबूबे इलाही हैं, निज़ामुद्दीन हैं। आप सुल्तानुल मशाइख हैं, सखी सुल्तान। आप सुल्तानुल मशाइख हैं,
آپ سلطان المشائخ ہیں، سخی سلطان جی کاشف اسرار رحمانی لقب ہے آپ کا، کاشف اسرار رحمانی لقب ہے آپ کا، آپ برہان الحقائق سیدی سلطان جی، آپ برہان الحقائق سیدی سلطان جی، درس عرفاں آپ کے درس اسے درکار ہے، درس عرفاں آپ کے درس اسے درکار ہے، اب لہی کو ہے گمانے آ گئی سلطان جی، اب لہی کو ہے گمانے آ گئی سلطان جی، اور شعر دیکھیں کہ رہبری کیجیے کہ دنیا پاؤں سے لپٹی ہے یوں، رہبری کیجیے کہ دنیا پاؤں سے لپٹی ہے یوں، راستہ بھولے ہوئے ہیں راستی سلطان جی، راستہ بھولے ہوئے ہیں راستی سلطان جی، راستہ بھولے ہوئے ہیں، پیروان ابرہا کا زور ہے چاروں طرف، پیروان ابرہا کا زور ہے چاروں طرف، حد سے بڑھتی جا رہی ہے سرکشی سلطان جی، حد سے بڑھتی جا رہی ہے سرکشی سلطان جی، روشنی کو پھر وہی تیور نظامی چاہیے، روشنی کو پھر وہی تیور نظامی چاہیے، دندناتی پھر رہی ہے تیرگی سلطان جی، دندناتی پھر رہی ہے تیرگی سلطان جی، دندناتی پھر رہی ہے، آپ کی چوکھٹ کی رفعت نازش اوج فلک، آپ کی چوکھٹ کی رفعت نازش اوج فلک، جو جھکا اس کو بلندی مل گئی سلطان جی، جو جھکا اس کو بلندی مل گئی سلطان جی، آپ کی چوکھٹ کی رفعت نازش اوج فلک، جو جھکا اس کو بلندی مل گئی سلطان جی، دلکش صاحب آپ ملاحظہ فرمائیں کہ جو مخالف ہیں انہیں بھی دی ہے کوچے میں جگہ، پورے محلے کا منظر سامنے رکھیے، جو مخالف ہیں جو مخالف ہیں انہیں بھی دی ہے کوچے میں جگہ، ہے یگانہ آپ کی دریا دلی سلطان جی، ہے یگانہ آپ کی، ہے یگانہ آپ کی دریا دلی سلطان جی، آپ کا کھاتے ہیں ہم گنگان پھر کس کا کریں، آپ کا کھاتے ہیں ہم گنگان پھر کس کا کریں، جپتے رہتے ہیں شاہ سلطان جی، سلطان جی، جپتے رہتے ہیں شاہ، جپتے رہتے ہیں شاہ سلطان جی، سلطان جی، ہو کہ تم سلطان جی کے کیوں پریشان حال ہو کہ تم سلطان جی کے کیوں پریشان حال ہو، آتے جاتے ٹوک دیتی ہے گلی سلطان جی، آتے جاتے ٹوک دیتی ہے گلی سلطان جی، شعر دیکھیں کہ بہرے مائی صاحبہ کر دیجئے نظر کرم، بہرے مائی صاحبہ کر دیجئے نظر کرم، کیا بتائیں حال ہے ناگفتنی سلطان جی، کیا بتائیں حال ہے ناگفتنی سلطان جی، اور نقطہ ملاحظہ فرمائیں کہ علم و عرفان و قلم ہو مایہ واحد نظیر، علم و عرفان و قلم ہو مایہ واحد نظیر، ہو عطا اس کو ادائے خسروی سلطان جی، ہو ادا اس کو ادائے خسروی سلطان جی، علم و عرفان و قلم ہو مایہ واحد نظیر، ہو عطا اس کو ادائے خسروی سلطان جی، ہو عطا آپ کا کھاتے ہیں ہم گنگان پھر کس کا کریں، جی جپتے رہتے ہیں شاہ سلطان جی، سلطان جی، حضرات گرامی اور محترم سامعین، ہمارے مہمان
شیخ یہاں پہ موجود ہیں، بنگلور سے تشریف لائے اور سرکار کی بارگاہ میں انہوں نے جشن حضرت نظام الدین اولیاء علیہ الرحمہ کے انعقاد کا اہتمام کیا ہے۔ اللہ تعالی ہم سبوں کی حاضری کو قبول فرمائے۔